सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 24 जनवरी है, जननायक कर्पूरी ठाकुर के जन्मदिन। 100 बच्छर जन्मदिन के पूरा हो रहा है। जन्म सती पर उनखरा सत सत नमन। कर्पूरी ठाकुर के भेटाए भारत रत्न, केंद्र सरकार कैलक है घोषणा। पहिलका दिन 6 लाख श्रद्धालु कैलन रामलला के अयोध्या में दर्शन। दोसर का दिन भी भारी भीड़ देखल जा रहा है। राज्यपाल राजेंद्र विश्वनाथन आलेंकर बिहार के 6 गो विश्वविद्यालय में कुलपति के नियुक्ति कैलका। बिहार में चुनाव से पहले 30 गो आईएएस अफसर त 18 गो बीपीएस पदाधिकारी के कैल गेल तबादला। आगामी लोकसभा चुनाव 2024 में बिहार के 77,392 मतदान केंद्र पर मतदाता डालतन अपन वोट। 26 जनवरी के पहले बेर 100 गो महिला कलाकार पारंपरिक वाद्य यंत्र के साथे करतन परेड के शुरुआत। सेंटेक्स 1053 अंक लुढ़कल। अररिया एक्सिस बैंक से 20 मिनट के अंदर हो गए 90 लाख रुपया के लूट। एलन मस्क कहलन कि सुरक्षा परिषद में भारत के रहना है जरूरी। चीन के यूनान प्रांत में भूस्खलन होयल, जेकरा में 20 आदमी के है मौत के खबर, तब 24 आदमी हथ लापता। अमेरिका और ब्रिटेन यमन में हूती विद्रोही के ठिकाना पर कैलन है हमला। हमास इजराइल के 21 गो सैनिक के मार गिरौलक। देर रात तक गया जी विष्णुपद मंदिर में बांटल गेल 51 किलो बुनिया। खुशी हल रामलला के प्राण प्रतिष्ठा। गया जंक्शन पर जारी सुविधा नदारत है, काहे कि चल रहा है तोड़ फोड़ के साथे निर्माण के काम। गया जी के एसएसपी 3 गो दरोगा के कैलन लाइन हाजिर। और अब कुछ खेल के समाचार। महिला प्रीमियर लीग के कार्यक्रम घोषित कर देवल गेल। पहिल का मैच 23 फरवरी के होए। आईसीसी रोहित शर्मा के साल के सर्वश्रेष्ठ वनडे कप्तान चुनल है। इंग्लैंड के खिलाफ भारत के तरफ से कीपरिंग लोकेश राहुल करतन। सात्विक और चिराग के जोड़ी विश्व में रैंक नंबर 1 पर है। जहां तक मौसम के सवाल है, पारा लगतरिए गिर रहा है। गया जी के पारा तो 5 डिग्री से कम नापल गए। चली चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।